हेलो फ्रेंड, नमस्ते, प्रणाम। मैं नीलू मौर्य अपने यूट्यूब चैनल पे आप सभी दर्शकों का स्वागत करती हूँ और मैं जा रही हूँ एक मंडप गीत गाने। आप लोग ज़रूर इस वीडियो को फुल वॉच करके देखना और अपना आशीर्वाद देना। और जो फेसबुक से देख रहे हैं पेज को फॉलो करें। राधे राधे, राम राम। टीका मंगली नथिया मंगली दुल्हा के पापा से, अगुआ ना देवे दियल कमने दिमाग से, अगुआ ना देवे दियल कमने दिमाग से, अगुआ ना देवे दियल। नथिया मंगली झुमका मंगली दुल्हा के चाचा से, अगुआ ना देवे दियल कमने दिमाग से, अगुआ ना देवे दियल कमने दिमाग से, अगुआ ना देवे दियल। कंगना मंगली हाथ छल मंगली दुल्हा के भाई से, अगुआ ना देवे दियल कमने दिमाग से, अगुआ ना देवे दियल कमने दिमाग से, अगुआ ना देवे दियल। साड़ी मंगली लहंगा मंगली दुल्हा के जीजा से, अगुआ ना देवे दियल कमने दिमाग से, अगुआ ना देवे दियल कमने दिमाग से, अगुआ ना देवे दियल।